हेलो तने बॉक्स में बढ़ाइए पड़ता साहब बैठ के हॉर्न खाली बोलता हेलो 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 ठीक बढ़ा दी आई गड़बड़ी सब प्रथम सबसे पहले पावन पति धरती के बार बार हजार बार लगातार नमस्कार बार आई सगे गीत संगीत के माध्यम से कोनो गलती हो जाओ त्रुटि हो जाओ वो गलती की क्षमा करो काहे की नदानी है गलती के बड़ी और बड़ कबरपन होला गलती के क्षमा करें जान के कोनो गलती ना करल जा अगर अनजाने में एहराम घर के प्रिय पे एहराम के माध्यम से मुख से कोनो बाबू शब्द निकल जाओ वो बाबू चीज को हमरे लगे छोड़ दे काहे कि हुआ बाबू को बाबू का लग रहा है हालांकि देखी जोर गाड़ी रोड में चले उहे कब एक्सीडेंट करे जे तैरेगा उहे डूबेला पार करेला जे परीक्षा में बैठेला उहे फेल ना पास आई शांति के दान दीवार पर ध्यान दी आज हमनी के श्राद्ध के कार्यक्रम में बानी जा उपस्थित आज के श्रोता समाज परमार्गन में जगन्नाथ महाराज हमनी के विपक्षी कलाकार भाई टुनटुन यादव जी व्यास जी यहाँ के समस्त मंडली यही के संग संग गुरु गुलाब शर्मा जी के चरण में सादर प्रणाम बा शांति बनाई रहो सब कोनो भी बात सुने खातिर हाला शांत करे का पड़ी कोनो भी बात सुने खातिर हाला शांत करे का पड़ी पास का फेल भी करे खातिर को भी जांचे का पड़ी गीत संगीत के शुभ आरंभ शुरुआत जैसे घर बनावे खातिर नींव के जरूरी बा वैसा ही गीत संगीत के शुभ आरंभ शुरुआत कोनो राग या लहरा से हो सके चाहिए तो 2 से 3 मिनट में लहरा से कर ले आई साथ पर कुछ भक्तिया लो सुना करता नाम और तबला से समझ बाबा जयनाथ मिश्रा जी ग्राम सिसई थाना मसरत जिला छपरा बिहार और हमारे बेटी से संबंध भाई रंगत साड़ी जी ग्राम भरपूर जाए थाना मसरत जिला छपरा बिहार पहले इतना बहुत टाइम पर देता नीचे ऑपरेटर साहब पीछे वाला ही बहुत ही जन और बार-बार कलाकारियां दिखावे लगता तो ठीक नहीं हो कबो 12 तरह कबो 17 तरह अपने मन से जोड़ी से हमारे बाबा जय प्रकाश तिवारी जी हां जी दिलीप जी हां जी रंजन जी हां जी और संतोष भाई जय हो सरस्वती के बाबा जय हो लगड़ी के बुढ़िया माई जय बाबा महेंद्र नाथ जय हो मैया थाय वाली जय माता सरस्वती।
सावरिया सरकार अब हमनी के चले तुम्हारे परिवार में और दरबार में जाना दरबार से हमनी के शिक्षा मिले वो दरबार के कर राम जी के कृष्ण जी के भोला बाबा के कर परिवार है बबुआ दया निधि रास राउर दीन ये पुकार करे नहीं बाबा गणेश जी बबुआ मंगल के दाता है सबसे पहले आइए आके भक्त के लाज बचाइए ये दुनिया पहले गुरु को गाइए जो गुरुदिन है ज्ञान पानी से जो पिंड रचे अलग पुरुष निर्वाण अब तेरे माई के दरबार में चली जय हो मैया सारी की विनय करी करिए आज सभा में लाज के बचा जा कुछ भय का
बहुत बहुत पुरस्कार देनी हमरा तनी में बढ़ाई तनी ठीक तो बा का नाम आपको तेजस्वी यादव जी जय हो बना रही हमारा तेजस्वी भाई राउर झंडा फहरात रहे भगवान से ही हो रहा बा तने बढ़ता खास लेके माई के चरण में हाजिर बा कलश की है माई सुमिरन में यार घरे अरे लइका के लाज के सुमिरन में यार घरे आओ भाई सुमिरन में यार घरे आओ अरे लइका के है जो ढाल बजाता है नाल बजाता है बेंजू बजाता संतोष व्यास जब गावो करे ये सब पर करधार ये सब पर मालिक तू ही हो
36 गो दांत के बीच में एगो जीभवा वो कैसे है लड़का कहल से माई बिना रउआ पड़ी के तो तोइयो नहीं लेला बिना रउआ पड़ी के तो तोइयो नहीं लेला भाई बिना रउआ मर्जी के बताइयो नहीं लेला दया हो लगाऊ तो बजल फूल खिलला दया हो लगाऊ तो बजल फूल खिलला ए भाई हो आर मंजर में फूल खिलेला आज ए लड़का के भाग बड़ी बिगड़ गई दे भाई बिगड़ल भोगिया समारोना बिगड़ल भोगिया समारोना अरे लड़का के अच्छा तने बैंक उठाओ हो भाई मेन वेतन निशा बॉक्स में होगी और रहो नंबर हेलो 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 चिकन टोन दो ट्रेवल दिखतनी हेलो ड्राइवर अच्छा ठीक है ये हमारे दोस्त थोड़ा था सबको हटाओ और तेजस्वी को लाओ 500 रुपए का पुरस्कार देने बनी तेजस्वी भाई के सरकार आओ बबुआ हो 10,000 जवान के नौकरी होके लगा बुझाता जे इनमें 82 छोड़ तो हमनियों को नौकरी में मौत घुस गए ना हो बहुत सुंदर भाई जी का सब पुरस्कार बा हमरा बीजेपी के विधायक प्रत्याशी सतीश कुमार राघोपुर दियारा के माध्यम से पुरस्कार बा बना रही विधायक जी लोग राजा बन के राज करत रही रौलो कमल खिलत रहे ललटेनो बढ़त रहे सबे जीत जावे का बे हमनी के में काहे हाराई जाए है देखो तो भाई जी हमारा बुझली की जी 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 समरण के बाद एकदम छत्तीस राय जी को एकदम गाना हुई रोजा चिंता मत करो देखो तो लगल एकदम लगल
भैया को से पुरस्कार दिले बानी राजा बन के राज करत रही लेके दोस्त के भाई पुत्र हो जाई है बाकी माता को वो माता ना होली कौन ऐसी चीज है जो यहाँ नहीं मिलती कौन ऐसी चीज है जो यहाँ नहीं मिलती पगला सब कुछ मिल जाती है मगर माँ नहीं मिलती पापा जी ना चापा पर गइला बबू कौन चीज से खेला से पापा जी का खेला से छापा पड़ गई हां ये क्या छाप गई लो लेके तो उसकी माई एक ग्राम साबित करता कि श्री रामचरितमानस की रचना हमरा तुलसी बाबा कोई नहीं मुकेश लोथा व्यासी का ओर से हमने के बुझी की जोरदार के गायक मुकेश भाई दोनों गोर नहीं खे बाकी के ऐसा कौन ऐसा जिला बा जहां हमरा मुकेश व्यास के रूप में खींची हो बहुत बार हमने के दुगुला गौले बनी जा मुकेश भाई एकदम बना रहो राजा बन के राज करत रहो बबुआ रामचरितमानस की रचना तुलसीदास जी कइले वाल्मीकि रामायण की रचना वाल्मीकि जी कइनी अनेकों पुराण की रचना अनेकों कइलो बाकी देखी बिना माई के कृपा के वो पत्ता भी ना हिलेला कई रामायण लिखाई तो कैसे लिखाई लेके तो उसकी भाई संतोष व्यास जी गावत करे की कोनो गवैया ना हो ना इनको व्यास के भेष बा और ना ही इनको ड्रेस बा गोरिया में हम बैठल के एक जना कहत रहे व्यास है तो तू लागत नहीं तो हमरा बुझले को व्यास लोग को दोसर कुछ करवा के गावे के पड़ी तब लोग चिन्हाई हां हमरा तो ई बुझले के व्यास लोग अकेला बार सब कुछ दोसर कुछ करवा के आवे इस लड़का का उसकी माई शर्मा के स्वर के अरे सजाना शर्मा के स्वर के सजाना तो सुमिरन में आज भरे अच्छा चलिए अब विधायक जी के जब इलेक्शन आ जी तो ब्यास लोग आमदनी बढ़ जाई को बाकी कोरोना में मोए कुल सुटू गइल बड़ी से क्या है तो नेताजी के इलेक्शन में 500 आदमी जाएगा मगर किसी के दरवाजे पर भजन कीर्तन नहीं होगा क्योंकि कोरोना घुस जाएगा अरे मोर ने कहे ब्यास में नेता लोग में टोनी से अंतर नहीं थे ना जी ब्यास से नेता में टोनी से अंतर नहीं थे ना और हमरा देखी ना हां पूर्व के बा ए जाके नेताजी के नहीं कहो ना हमनी के अपना गांव के नेताजी के कहता नहीं है हां पूर्व के बा ए जाके जनता लोग हां अब रामविलास पासवान जी मोर गौरनी है तो कामना पार्टी के लोग ना गइल हां देख लेबे का काम कर ले को भई यदि हाथ मिला के करे कमा खाली पूर्वक बनावे को हमनी के नेता लोग तो देखिए हमनी के समाज ये गीत संगीत कहां चल गई ये भोजपुरी गीत अब बिहार के राजनीति ये इतना गिर गई बा कि जौना के कहल नहीं जा सकत
नहीं थे कौन प्यास अपना हिट होके खातिर कितना फुहर गीत गा दी है तो कोनो गारंटी नहीं थे आ कौन नेता पाना पार्टी में ढूक नहीं है कोनो गारंटी नहीं क्या है रे तो कमल छाप में थे अब तो ललटेन लेकर घूम रहे हैं क्योंकि उस पार्टी ने से इनको बेल्टी काट दिया गया क्या कहने वाला जमाना बहुत आगे हो गई आजकल के गीत संगीत के क्या कहो आई सब जवाहर लाइदार के एरिया हो तो हम विशेष कुछ व्यास हो के ना कहो हम एगो गीत गावत नहीं गणेश जी के सुमरन आए के बाद फिर हमारा भाई जी को समय दिया है एक से गायक इस दुनिया में तमाम अपन झंडा के गोरले बड़े बाकी अपना सुपरस्टार ही बिहार के लाल एगो गीत गौले जरा के हमनी के प्रमोद प्रेमी जी कहल गई कौन गीत गौले हमनी तो भोजपुरी में लोग कहे करे और तरह भी गोरई फरी के गीत कहता बाकी ना मान ली कि जेकर मरई के घर बाबू गोरई खाई आ जेकर छत के घर बाबू का रहू के मुरा घिचे खाते ऐसा समय हो गए वो खाई बाकी समय बताई चलो बड़ी देरी कर देती जल्दी से आवल जा भाई लौटी रहू बसी आ जा कहे तो भाव मंगल के देवाता हे जो पानी में वाता दया तरसा झूठ राम जी के परिवार में कृष्ण जी के परिवार में आप भोला बाबा का परिवार में अंतर राम जी के पूजा होला उनकर बाबूजी दशरथ जी के पूजा केहू ना करे भगवान कन्हैया के पूजा होला उनकर बाबूजी वासुदेव जी के पूजा ना करे केहू ना करे बाकी शंकर जी के परिवार देखिए बाबा भोलेनाथ के पूजा होला उनकर मेहरारू पार्वती के पूजा होला उनकर लड़का गणेश जी के पूजा होला
गणेश जी के भाई कार्तिक जी के पूजा होला गणेश जी के दूगो मेहरारू निधि सिद्धि के पूजा होला गणेश जी के दूगो लड़का शुभ लाभ के पूजा होला गणेश जी के भौजाई जेकर नाम हो छठी माई उनकर पूजा होला इहां तक कि गणेश जी के बेटी जेकर नाम हो संतोषी माता उनकर पूजा तो यह परिवार जो ना कहल जाला संघर्षी परिवार एमे एक दुश्मन बारे जहां कटौगल करे को जाई लो चटौगल करब इतना सुंदर परिवार बाजी भगवान गणेश अपन पूजा अपना बाबूजी से करबले बाकी शंकर जी के बियाह में कौना गणेश के पूजा भइल जब गणेश जी शंकर जी के लइका हमें तो बाबा भोलेनाथ के बियाह में कौना गणेश के पूजा भइल साल में 12 गो महीना होला 12 महीना के 12 गो गणेश होले हर महीना में एगो गणेश के पूजा होला बाकी देखो बबुआ बेटा चाचा ऐसा होके के चाहिए तेरा नाम के रोशन करे लोग कहे का है अतई फलना ब्याह में फलना जी के लड़का हमें ना जी ई भाई बाबूजी इनकर तो बुझती घास काटो करले ई लड़का तो दो आदमी के सामने गावत तो ई प्रमोशन हो बाप दरोगा है तो बेटा को एसपी होना चाहिए ये प्रमोशन है नहीं तो बाप दरोगा है अब बेटा होमगार्ड के फार्म भर के जाए तो प्रमोशन नहीं जे डिमोशन ढुक जाए प्रमोशन कौन सी में करे के बाद अच्छाई में बाबूजी के 1 बीघा जमीन बा तो बेटा 5 बीघा किने अभी न जे पटना में बाबूजी एक चप्पल पिटात रहे बेटा चप्पले पिटाई ई प्रमोशन ना नो प्रमोशन अच्छाई में करे के बाद हम मैट्रिक पढ़ल बानी चाहे बेटा मैट्रिक बानी और बेटा बुझ के आईपीएस अफसर बने अभी ना जे बाबूजी मैंगो फ्रूटी पीते हैं बेटा 3 हाथ के ढंढवा मार के भिगला दे कई बुझ के जे गड़बड़ हो जाए इहो प्रमोशन है हो बाकी एकरा के अच्छाई ना करे के बुराई कहल जाए प्रमोशन हमनी के अच्छाई में करे के बा भक्तन जी बाबा अरे पियर धोती राउर पियरे जनेवा राउर धोती पियरे बा राउर जनेऊ पियरे बा राउर लड्डू पियरे बा जॉन्डिस पियरे होला जॉन्डिस जॉन्डिसवा में जब पियर होला उ बुझता आई हां ई पियर आवेला तो खुशी होई या उ पियर आई तो रोआ के उ पियर आई नहीं तो जहां से आई बड़ोजा ले जाके करके पहुंचा कहे का बाबू अरे पियर धोती राउर पियर मुझसे पढ़ाई ताकि हम के लायक बचाए भाई बताओ भाई हमरा टुनटुन यादव जी के पिता चंदेश्वर व्यास जी के माध्यम से हजारों रुपए का पुरस्कार बा हम चाचा जी के बार बार प्रणाम करता जहाँ भी नहीं रहूँ मान सम्मान रहे बड़े पुत्र पिता के घर में खेती उपजी अपना घर में रौरा ब्यास भइनी और लड़का भी ब्यास भइले बाकी हमार कैसन भाग बा कि हमरा घर में वो जोड़ी बजावे ला नहीं खंडा के हम गाना गई पूरी लेके घूमल फिरत बन रही रौरा आशीर्वाद हमनी के ऊपर बन रहे चंदेश्वर चाचा के बार बार प्रणाम बा कहे का भावा मुसरे बधाई मुझिया बचाई सुहावा हिला जाई हो ना
ई सब पटना दियर बा, एगो राघोपुर दियर बा, आ एगो हैते रसिया दियर बा। ये सब में लयदार के बुझल की कलाकार के मान सम्मान मिलेला। तब तो एगो हम और गीत का कमाई के एकर बाद हमर भाई जी के समय दिया था। स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह के भाव बा। पहले चर्चा 82 होखे तो घड़ी नथुनी सिंह, स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह, ये सब लोग के गीत होखे। बाकी ये घड़ी तो खेसारी पवन सिंह के गीत में रात बीत जाता है। ठीक है, कहे का भाव बबुआ। वो घड़ी मानव पखाउज के गीत गवाओ, आओ घड़ी स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह जगह के कोकिल कंठ कहल गई। तो कैसे गवले के गीत के सब गीत रहे। ए भरी तो गाना गावा था कि माई के मंदिरिया बारे छोट रे, माई के मंदिर बाटे छोट रे। अब घोषा कर नेताजी मांगे खातिर वोट रे। माई के मंदिर में छोट होकर चाहे बड़ होकर माई छोट छोट थोड़े भाई। हमारा पुरस्कार देनी परमागढ़ में हमारा टुनटुन भाई के पिताजी चंद्रेश्वर व्यास जी के माध्यम से हजारों रुपए का पुरस्कार बता। चलो जाना कीर्तन में उनका मानव पखाउज के गीत न गवाई, उना ब्यास होवे आना उनको लोग निहार होवे। तयाओ एगो गीत हम गावत तनी हुरका के आई कर बाद हमर ब्यास जी के समय दे दिए। बिना भाव के भजन ना होला, उ गवैया बेकार बजावना में भाव नहीं खे, उ पड़ोसी बेकार बजावना से लगाव नहीं खे, उ चूल्हा बेकार बजावना में ताव नहीं खे, हम राय जी बेकार बड़ा जिंदा घरे दू करना सजाव नहीं खे। आगे राय जी है तो लगवाना के खाली पंडित जी लोग दही चूड़ा खियाए। पंडित जी के दही चूड़ा, इनका नाम के पंडित जी तो एक दिन ऊख चूड़ा खाता पता नहीं चली। जकरा जकरा दूगो हाथ बतनी माई के नाम पर उठा दी सबे, जकरा दूगो होई है उठाई, हां जकरा एक होई हो तो गोल उठाई। आई हमरे दोनों उठा के हाथ उठा के जयकार बोले के बाद बोल सच्चे दरबार की काली मैया की, मैया भवानी की, सती माता की, सती माता की। बाबू भाषावन में आइल बड़ा प्रसादी ना बताइए जा, एजा प्रसादी ना बनलो का बन खाली पाकल पाकल केरा रखइबो पंडित मर खियाई न देंगे सड़क जाई। तो भाव का माने कौन चीज है? चुनरी बात नेताजी येहू में भाव बा। ले बा यही चुनरिया का रोड़ा है कान पर धल ले बनी। तो लोग कहता कमाई के सच्चा बेटा हमारी के दरबार में चुनरी चढ़ावे चलल बा। कान हम को बात आ यही चुनरिया कहि से पगड़ी बा जा, होई से पगड़ी बा लो लोग कहे बाबू कमबती है जादो जीवा अगरबत्ती बार के लाठियो खींचे लागे। तो जहां लाठी देखला के मुझे के मोह तार भक्ति खत्म हो जी होई आ यही चुनरिया के ए करे के एगो होई से लोग कहे का अरे लगन में खाली बारू की साटा तहार भूखे चलो त है। अरे अरे भाई भी कुछ रे पा जाई हो काहे? अरे सटवा बांधे हो। ए पार्टी के साटा तोरा से ना होई, केकरा से होई? ते अपना नाना के भेजी, काहे की बुढ़ावा पार्टी है। तनी हो
कि हुरका के गाना तो बहुत प्यास लोग गावता अनेको अनेको प्यास लोग घड़ी गीत के गावता एगो बड़ा सुंदर कलाकार भाई उनका नाम ना धरे उ तो बुझी की ए घड़ी के हार्ट बुझ की उ सब लोग बिस्लहरी के बोतल हो बड़ा सुंदर उलय गौले रहल हालांकि गीत के कुंवर जी भी गौले आज एकरा से पूछी उ कहले कि हमरे गीत हो हमरा एक दिन कर जोर के खड़ा होके कहे के पड़े कि भाई हमरा बुझा दे के जे गीत के कर बड़ा सुंदर लय रहे गावे खातिर ढेर प्रयास में गौलो की कोरी सुमिरा ना माई हो पूजी ले हमार नहीं खेगावे ना यही बतिया पर हमारा गुरुजी गौनी है ना वहां का कैसे गौनी है ना साहब से हल्का सा ये बुझल कि हुरका एक नाम हो एगोरी की तो डीजे के दुनिया बा भाई कौनो गाना बजत रहती है डीजे है एक क्या है तो फलना डीजे बाकी डीजे हो आके पुरानिया लोग तो मुंह के बीजे हो जौना गांव में लड़का डीजे बजावे चली जाता रसन काका लोग बुझे कि खटिया छोड़ के खड़ा हो जाता बबू राम जी के दूत गांव में ढूक गई बड़े बाप रे बाप खटिया हटाओ तो बुझाता हमरे के हटावे के बोल लड़का माई से कहता कमे रखो बेसी ना सफा चापो मो रह दी तनी बेस बना दी ना हल्का सा रहे तो ठीक से लगाओ तार मैं ठीक से लगाई लड़का को उसकी माई
बाजी ते ही हुनका का बोल बदल जाए वो कैसे बाजी या कैसे कवाई लड़का कलश की माई लड़का कैसे का कहता कि लो तनिषा समरम हमरा से नहीं हो रहा करो 1 मिनट अनुशासन ही देश को महान बनाता है रात भर हमनी के तेजस्वी भैया के आ कमल छाप के गीत गाए बाकी ये बार तनी वो माई के बोलावे थी कि जौना से दोनों आदमी के विजय के माला पड़ी अब हमनी के लास्ट में हनुमान जी के दरबार में चले के बाद आप कहे के भाव बोलूंगा बड़ा सुंदर लोए एगो हमरा कि सब कर खोटावा अरे कहीं जे हुए धारा लावा अलग हरिओम हेलो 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 ठीक है बच्चा ए बाबा कि अंजनी कलाल रउआ अरे पीर पालवानावा ए बाबा कि अंजनी कलाल रउआ पीर पालवानावा अंजनी
सब लोग जानता सब लोग जाने रौरे पवन के सुत हई सब लोग जाने रौरा पवन के सुत हई रामाशंकर भैया 12 नंबर के वार्ड सदस्य जी का मुझसे पुरस्कार पा बार बार प्रणाम बा रामाशंकर भैया जहाँ भी रही तहाँ खुश रहे राम जी के दूत रौरायन निके पूत हई सब लोग जाने रौरा पवन के सुत हई रावण के तुरती हनी रघु रघुवनवा रावण के तुरती हनी रघु रघुवनवा सदस्य साहब अच्छा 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 व्यास जी चंद्रेश्वर राय जी हमारे टुटू भैया का पिताजी बानी व्यास जी के बार बार हम गोर लगा तनी आशीर्वाद के चाहना बा जहाँ भी रही रौदा राजा बन के राज करो रही और आशीर्वाद हमनी के ऊपर है रौदा का कोई नहीं हम जानत नहीं हनुमान जी रौदा 8 सिद्धि 9 निधि के दाता है अष्ट सिद्धि 9 निधि के दाता अष्ट सिद्धि 9 निधि के दाता अष्ट सिद्धि 9 निधि के दाता सुमिरा नावा में आज हमारा आइए बाबा सुमिरा नावा में आज हमारा आइए बाबा चलिए भगवान के नाम ली समय के पाबंदी रखते हुए आए ही ना हमनी के गुणगान करे तो कैसे भाव है तो सीताराम बोलो हरि के नाम बोलो कहे का भाव है ठीक है ना तो सीताराम बोलो हरि के नाम बोलो
शिकार